ये वाला है। ऐसे करके तुम्हारा सांस लगता। ये सब्जी बनी संगवारी हो, ये बनो बिन देख से। ये रोटी, पूरी रोटी। मस्त, ये वाली सबसे ज्यादा अच्छा लगे छोले का। है ये भटूरे, भटूरे की है, छोले। नमस्कार, मैं हूँ राजेश कुमार। तो आज के नए व्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो बने रहू व्लॉग में, अउ जेन जेन मन मोर चैनल में नवा हो, तेन मन चैनल जल्दी से सब्सक्राइब कर ले संगवारी हो, काबर कि मोर चैनल में आप मन अच्छा अच्छा एक नया नया व्लॉग देखे बर मिलथे। ठीक है संगवारी, फिर बने रहू व्लॉग में आज। अउ संगवारी हो, आज पतिदेव जी लाहे बर गुपचुप लाहे संगवारी, तो चलो देखावत हव। अउ कोरी ह खावत घलो हवे। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे पानी हरे संगवारी हो, अउ ये मसाला हरे झिल्ली में दे हेवे, अउ इतना पूरा गुपचुप हरे संगवारी हो। अउ रिहिस हवे, अउ रिहिस ना संगवारी हो, तेला मैं दू ठो खा हव, अउ परी तीन ठो होगे खावत संगवारी हो। ये देखो संगवारी हो, एकर तीसरा गुपचुप हरे खावत हे। एकरो फेवरेट होगे पास्ता गुपचुप, फेवरेट हरे संगवारी हो। देखो देखात, टोर टोर के खात हस बेटा। ले खा। पानी दे रहे संगवारी हो मैं, तेला पूरा नीचे में एती तेती पूरा बीच बीच रे गिला, पूरा एकदम घर ला किचिर पिचिर कर दिस, पूरा पानी मन ला गंवा गंवा पानी। अउ गुपचुप में मसाला भर के दे हे ना, ते दू बार होगे बूंद बूंद गिरा थे एती तेती, एती तेती खाए के हे मैं। अउ देखो, चल खा। चलो फिर संगवारी, वीडियो में बने रहो आप मन, हम मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद, ठीक है। तो संगवारी हो, देखो संगवारी हो, मोर परी गुपचुप खावत हेवे। कोन लाइस बेटा? पापा। पापा लाइस हे? हाँ, तो देखो संगवारी हो, गुपचुप खावत हे, पानी भी पकड़े हे, मसाला भरा हे गुपचुप में, अउ खावत हे। ले खा के बता दे बेटा, एक नंबर लगत का। कुछ भी खाही ना संगवारी हो, अगर ये पसंद आगे तो हमेशा तारीफ ही करथे, एक नंबर लगत ऐसे बोलथे, नहीं तो एक मस्त लगत ऐसे बोलथे संगवारी हो। खा ले बेटा, ये अब ये खा ना बेटा, मैं हूँ खाऊँ बाद में। हाँ, बैठ बोलत हे, चल खा बेटा। त संगवारी हो, अभी बनात हव मैं सब्जी बनात हव संगवारी हो, भात रांध रहे अउ आटा सनाए हवे। ये देखो संगवारी हो, ए तरफ मैं बनात हव शिमला मिर्च अउ थोड़ा से बड़ी हे तहू ल डालहूँ संगवारी हो। ए तरफ आलू छीलत हे पतिदेव जी ह, उबाले हे तेला। अउ ये खेलत हे गैस में। अभी वो शाम के बेरा संगवारी हो, अभी टाइम होथे के बजे? 7 बजे संगवारी हो। अउ अभी बनात हन सब्जी, शिमला मिर्च अउ सोयाबीन के बरी अउ आलू, तीनों मिक्स बनात हन संगवारी हो। अउ ओकर बाद पूरी रोटी रांधबो थोड़ा से, अउ चावल भी बनाए हवन हमन ह। तो चलो आप मन ह वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, परी ला मारिस ओकर पापा, देखो ये दे कैसे रोवत हे, आंसू बोहाय बिचारी के, ना बेटा? पोंछ दे आंसू। बिल्कुल मारिस हे पापा ह। अतलंग करत रहिस ना एकदम, तेकर सेती मारिस एला। चल बेटा, उतर। गंदू पापा ना, सॉरी बोल बाबू, आए। आओ। दाई। सब्जी जलत रे, उतर तो बेटा। बाहर नीचे में काय फेंका गे। देखो संगवारी हो, ये दे, मोर सब्जी बनत हे। अउ ये तरफ देखो, ये मोर गोड़ ला पकड़ के रोवत हवे, माँ, माँ, माँ कहिके। का होगे बेटा तोला रे? का ए? उठ जा, चल ले उठ। ये सब्जी में भुंजात हे। तो संगवारी हो, खाना बन गे, अभी बनाबो पूरी रोटी बनाहूँ संगवारी, मैं बेलत जाहूँ, पति देव बनात जाही गुग्गू ह। एती बर सब्जी बन गे संगवारी हो, ये दे बंद हो गे इंडक्शन। अउ ये वाला देख, कैसे करथे तुम्हार सास लगता? हैं? काय लगा है जी? देखो संगवारी हो, नख ला बढ़ा रहे अपन, अउ ये मेर ला छोले, ये मेर ला छोले, अउ दिखा। माथा। ये दू जगह, ये दे आई मेर ला, तीन जगह ला। पूरा कोकमे कोकमे संगवारी हो, अपने अच्छा इसे इसे करके नख में। आज जे काटे हंव, एक ठन बचे अंगठा के ह, एक हाथ के ह। चलो संगवारी, अभी बनाबो फूलगोभी मन ह, अउ मैं बेलत जाहूँ। ठीक है, तो बने रहो। उतर, जल्दी उतर। संगवारी हो, एती रोटी बेला के चालू होगे। अब पप्पू एती काँव काँव करत हवय भाई। ये दे रोटी बेला, जा बाबू चिमटा लाबे। एती बर मोर तेल गरम होवत हे। तन फिर बनात हन रोटी, रोटी। तो संगवारी हो, देखो, पहला रोटी डालिस हे तो एकदम मस्त घुघुआ कस फूल गे, एक नंबर। अच्छा बनाए ला आथे जी तोला पूड़ी रोटी। ते अउ भाई हे ना, दोनों झन एकदम मस्त बनाथे। हट तो बेटा। एक आकन पानी पड़ गे रिहिस हे संगवारी हो, तेल भरा के छटकिस हे। हाँ जी। कलछुल में रिहिस होही। ये हा देख, एक नंबर क्रिस्पी क्रिस्पी, मस्त अच्छा बनाथे। रोटी खाएंगे हम तो, रोटी खाएंगे, मोरे पकलू हा घर। तो मोर बेले बर बचे हो तो बस एक कनिक बनात हन ना जी। एक कनिक खाए के मन लगिस ना, इसने तेकर सेती। आज के 9 घंटा वाला एक नंबर क्रिस्पी क्रिस्पी संगवारी, लाल लाल। ये वाले लाल लाल, वो वाले नरम हेवे, मस्त हे वाले। थोड़ा कम सेका हे। ले जा जी, तो भाई। बेला। वो दो लोग आओ के संगवारी, वो देख तो रोटी दे, रोटी दे के रोवत हे। एक नंबर फूलथे ना। ये। हट दे। पूरा तावा भर गे हे, ये है। हमन केटली में बनात हन संगवारी। चाय बनाए के हे। काबर कि एमे तेल भी कम धरे लगथे ना, वो कढ़ाई में बड़ा सारा तेल डाले लग जथे, तहन वो ह दोबारा यूज करे बर अच्छा नहीं होवय ना। हाँ। चल दादा, एक ठन बस बचे हवे। बेले के चालू करथंव मैं। ले, जा, जा, जा। ये देखो संगवारी हो, हमर रोटी, पूड़ी रोटी। ये दे, मस्त, ये वाले सबसे ज्यादा अच्छा फूले जी, छोले का। आई ये भटूरे, भटूरे कहिथे ना, छोले भटूरे हम देखे थे इसने। रोटी। वो दे, इतना कन बचे हे, बनावत हे बुबू हा। अब ये रोवत हे, सॉस धरे, एला पहले रोटी दे देथव जी। दे देना। जुड़ाए वाले, पहला वाले कहते वैसे वाले। चल पप्पू, तोला सॉस लगा के देथव, ठीक है? हाँ। एला ना संगवारी हो, सॉस लगा के देथव ना, तने खाथे ना बेटू। ये देखोगे ना, तो रोटी है, एला ऐसे ऐसे गोल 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 मोड़ के देवत है। ठीक है, तैं खाबे ना। चल पकड़ी सॉस वाले चखा। हाँ, कैसे है? यम्मी, एक नंबर। उनके संगवारी फाइनली पूरा रोटी बन गई है रे। एक ठे और लास्ट। क्या इंडक्शन पे बंद हो गई? बंद करे है? ये तो भूखा से फूल जैसे रोटी है। मस्त दिखत हे, गरम गरम पूड़ी रोटी। ये दे। ये मस्त लगा बेटा। हाँ। चलो एंडिंग कर। तो संगवारी हो, आज के व्लॉग ह बस यहीं तक रही, छोटे मोटे से नानचुन। आवत हे। आ जा, आ जा, मोर तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। मिलबो नेक्स्ट व्लॉग में। आप मन ह इसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। टाटा। शुभ रात्रि बोल दे। गुड नाइट बोल दे। हाँ, हो गया। चल बेटा, बैठ जा।